यो किस तरह बो कै जा रहा है यार? डोल है अड़ै, ये तीन खुड म्हारे में बो कै जा रहा है। कोए ना, ट्रैक्टर आ रहा है इब तो सीधी डोल करवाऊंगा। ये ईंट धर दियो हूँ। ये आड़ै का है डोल, तीन खुड म्हारे में बो कै जा रहा है। हाँ, आड़ै कर लिया। इब का बणैगी बात। आई सीजन में दो खुड दाब ज्या, तेरा ना कितनी दाब राखी है। मैं देखूंगा इब का कौन आडा खुड करेगा। जै इब का मेरे में एक भी खुड काट दिया ना, इनकी बोई बाई पर का हैरो फिरवा दूंगा। मेरा दूर घर सै तो इसका मतलब यो थोड़े सै मेरा खेतां ना डमालूंगा। खेतां नै डमालण आऊंगा, उस दिन सारा हिसाब करके जाऊंगा इनका। घणे चौधरी पाक रहे हैं। अरे जनक, सरसम बोई थी, कै दिन हो गए, देख तो आ और खेत में जाके। माँ, तीन चार दिन सारे होए हैं। फिर भी बेटा, जाके देख ले, कोई खूड दब रहा हो, हाथ मार के देख ले, जामण लागी सै के ना। देख आऊंगा माँ, आज जाके। ठीक सै, तावला चल्या जा कर बेटा खेत में। जाऊंगा माँ, चाह बनाण लाग रही, चाह पी के जाऊंगा। चाह बनाई है ना उसने? डांगरां करके आई थी माँ, इब कही हम चाह बना ले। बेरा नहीं, या बहू भी ढीली है बहुत सै। ले, ले आई। बेटी, थोड़ी टेम तै उठ लिया कर, तन्नै न्यू बेरा, खेत में जागा यो, अर माणस की चाह पिए बिना ऊँघ ना खुले। मैं टेम तै ही उठी थी, अब घेर का काम करण में वार तो हो ही जावे है। ए मन्नै जगा ली हो, मैं चाल पड़ूं घेर का काम करवाण नै, पर ना, तू तो मन्नै हाथे ना लाण देंदी। ए माँ, ये दो चार दिन का काम बचा है खेत का, या हुआ पाछे हम ठा ली ना, हम आप कर ल्यांगा काम। और के माँ, सही कहवै है पूनम, यो चढ़ता जाडा है, खामखा ही बीमार हो जाएगी। तू आराम ती रह, हम आप कर लेंगे काम। अरे बेटा, मैं न्यू सोचूं, थोड़ा बहुत काम करदी रहूं तो हाड गोडे चालदे रहे, नहीं तो घणी जुड़ जाएंगी बैठी बैठी। तो माँ, दिन में कर लिया कर काम है, हम के नाटां हां तन्नै, तेरे तै जो काम बणे वो कर लिए। दिन में या ओड़ पर तो पहले सारा काम कर दे सै, मैं के करूं दिन में, न्यू बता। अच्छा, न्यू बता। हाँ। गेहूं कद बुआ होगा? गेहूं तो माँ बस टेम रह रहा, पाँच सात दिन का, बुआ दूंगा। पर मन्नै न्यू बता, घर आले बोऊं के दुकान आले बोऊं? बेटा, दुकान पै तै ल्याओगा ना, महंगी आओगी, गेहूं वह की वह सै। पर काबण बो राखी थी ना, वह सुथरी गेहूं थी, और ना कोई जो जाड़ंगा किमे कोन था। और एक कट्टा बच रहा है, उसनै मैं सुथरी कर दूंगी दिन में। ठीक सै, तो माँ तन्नै काम मिल गया, यो काम कर दिए। ठीक सै भाई। घर का सामान भी खत्म हो रहा है, सामान भी ल्याणा है। ठीक सै, ल्या दूंगा, लिस्ट बना दिए के के लेणा है। अरे मेरे याद आई, न्यू बता, वा पिलसण कद कढवाण जागा तू? पिलसण तो मैं आज तो खेत में जाया हूँ, तड़के चालांगे। जिबे तो मैं न्यू कहूं थी, यो तावला काम बण जा, तो दोनों माँ बेटा जाके पिलसण कढवा ल्यावां, और वो घर आला सामान भी ले आवांगे। दोनों काम हो जाएंगे तो माँ, ले आऊंगा, तू लिस्ट बना दे। अर बेटी, किमे न्यारा तन्नै चाहिए, वो भी लिख दिए, किमे खत्म हो रहा हो, सारा सामान ले आवांगे। ठीक सै माँ। कोई मतलब होया, अपणा आपनै घणा ठाडा समझै है। आई सीजन ये काम करै है, दिमाग खराब कर राख्या है। के बात होगी, क्यों तड़की तड़क ताते तावले हो रहे हो? किसने क्या कर दिया? अरे और कौन के करै था, वो छोटणा है, वो ए करै है। के कर दिया उसने? अरे करै के था, वो खेत में अपणा बांडा जो कूणा आ रहा है, वो सीधा करवा दिया। अर आई सीजन का यो ही काम है उसका। बाजरे के टेम में आपने कही तो थी उनतै कि यो कूणा म्हारे बांडे आवे है। अरे कही थी, लेकिन फिर भी उसके ऊपर का सरसम के खुड लिकड़वा दिए। अच्छा, फिर इब के करोगे थम? करणा के था, मैं बवा आया उसनै, तड़के ट्रैक्टर लेके जा रहा था। यो तो सही करया आपने। एक बात कहूँ, मन्नै इसा लागै माँ नै घणा सिर पै चढ़ा राख्या है, माँ करवाती होगी यो काम। या माँ नै तो यो पाल राख्या है, इस ताईं कुछ कहती तो सै कोन्या। न्यू कह सै, छोटा सै छोटा है, कोई बात ना भाई, छोटा सै तो इसका मतलब यो थोड़े है मैं अपणा हिस्सा भी इसनै दे दूंगा। इसका हक दे राख्या है इस ताईं, अपणे में के में वो। अपणा हक तो आपां लेके मानांगे, उनकी या सोच होएगी, यो तो नौकरी लाग रहा है और वो रहेगा जमींदारा, ज्या करके कहती होगी माँ उसने। नौकरी लाग रहा हूँ तो अपने दम पर लाग रहा हूँ, उसके दम पर ना लाग रहा। अर फिर नौकरी लाग रहा हूँ तो मेरा हिस्सा ना ल्यूँगा के मैं? लेवांगे, अपना हिस्सा क्यों छोड़ देंगे? जब मन्ने इबकै वो खेत में पा गया ना, ये कुचूण पुचूण करता, मैं उसकै दो मारूंगा उड़ै, बनवा दूंगा उसने पटवारी। सही कहो स्याणा, जितने चुप रहोगे ना, उतनी उसकी हिम्मत बढ़ेगी। और वो भी नू सोचे है, माँ मेरा साझे है, जद्दे इतना उछले है वो। फेर माँ साझे है तो, माँ तो पिलसण के लोभ में कर राखी है साझे, बाबू वाली सारी पिलसण भरता है। इब का होण दे, इब का कह दूंगा, मन्ने भाई पिलसण में तो आधा चाहिए, फेर देखूंगा क्या में बढ़ेगा। तो या बात मैं थारे तै पहले तै कहण लाग रही हूँ, पर थारे समझ में ना आई। अरे जब भात छूछे में आधा हिस्सा देण लाग रहे, तो माँ की पिलसण में भी अपना आधा हिस्सा बने है। अरे मैं न्यू सोच्या, मैं कहा जाण दे कोई बात ना, छोटा है, छोटा है, पर इस ताईं तो जितनी छूट दियूं हूँ, उतना ही सर पर चढ़ता आवे है। हर एक बात में टीच करेगा। चलो, इब अकल तो आई, मैं चा बना ल्याऊँ, फिर थमने भी ड्यूटी जाणा है। अरे ड्यूटी पर तो जाणा ही सै, पर वो खेत भी तो बवाणा जरूरी सै। उड़ै ना जाऊंगा तो वे उड़ै टीच करेंगे, आडी टेढ़ी डोली करेंगे। अरे तू कदे खेत में जाके देखा कोन्या, क्यों? घर का ए काम ना सामड़े तेरे तै? तो इब मैं खेत में जाऊंगी के? अरे मैं न्यू ना कहूँ खेत में जाके तू खाई पाड़, अगलावणी करे, जाके एक बार डोली डाली देख सके है, आडी बांगी कर राखी हो। घणा ही कमाओ सो, दो मजदूर राख ले, ठीक सै, चा बना के ल्याऊँ हूँ मैं। हाँ, मजदूर जरूर संभाल लें खेतां ने, धणियां तै ना संभाले जा, मजदूर संभालेंगे। न्यू कोनी आध घंटा काढ कर एक बार चक्कर मार आऊँ, सारे काम मन्ने करने पड़े। लागेंगे भाई एक दो दिन तो, जामण तो लागी है। या ईंट आड़ै कौन टेक गया? हाँ, ट्रैक्टर आला नै ये डोला ना दिख्या, ये पक्का वो किरसन के काम पावेंगे। बता, एक हल ए मार दी मेरी, वो रे डोला बना है। बता, एक फाड़ सिरसों की बुई बाई पे हरू मरवा दी, ये कोई बात हुई उसकी? और उसकी बदले की जमीन दे राखी मैंने परली साइड, फेर भी बेरा ना के रखपच्ची करी जा मेरे गैल। लेगा इस कूणे के ऊपर, लिकड़ टुड़ाई राखे है। माँ ती बतानी पड़ेगी जाके बात, यो नू ना मानने। कर दिया नुकसान मेरा तो। हड़ंगा एक भी ना छोड़िए, बेल बेल सारी चुग दिए, अर दवाई मिलवा के अर बुआ द्यांगे, अर रुपये ना लागेंगे बीज के। कर रहा। और साफ कर देंगे। माँ, ए माँ। हाँ रे, के हो गया? देख ले उसके काम इबे। किसके? भाई किरसन के। के कर दिया उसने? वो कूणा सीधा नहीं करवाया था माँ, उसमें मैंने सिरसू बुआई थी, किरसन ने वो बुआ दिया। जी, वो क्यों बवा दिया? उसके बदला की जमीन अपन दे तो दी थी कुआ के सहारे। फिर तू रोक कर बेटा उसने, कह तो दे, नू कह मेहनत करके सरसम बोई सै। ए माँ, मन्ने के मिला है वो? मैं तो खेत में गया तड़के, जब बवा राखी, ट्रैक्टर आला ती बात करी, तो नू बोल्या तेरे भाई ने बवाई है, मन्ने के कहा भाई? यो छोरा कोनी सुधरे भाई, 20 बार न्यू कह राखी सै। भाई दोनों भाई सो, छोटा भाई है तेरा, प्यार तै रहो, मिल के रहो, पर ना, बेरा कोनी के आ रहा पैर तले। मन्ने के बेरा माँ इबे उसका, के आ रहा है, के ना। बेटा तू छो में ना आवे, मैं करूंगी बात, मैं समझा दूंगी उसने। के बात करनी माँ, पड़ोसियां में आप नू हो जाएगा, भाई सिरसू बुआ दी भाई की। कोई बात ना, लड़े ना। उसने न्यू दिखदी कोनी, अक बोई बाई सरसम बुआ दी। ठीक सै, कर ले काम। कर का ये बात उसती? मैं चली जाऊंगी बेटा, मैं समझा आऊंगी। तू छो में ना आवे, कर ले आराम। ये वो बात दी, वा उल्टी तो बुए नहीं। तो बात तो बूझ ले, तड़के गेहूं बुआऊं उसमें, कदे उनने बुआ दे वो फिर। अब बात करके फिर बुआवांगे गेहूं। रुक जा एक बारी, मैं जा आऊं उसके, उसका के मन मान्यो तो पूछ ल्यां। पूछ लिए माँ। बेरा कोनी, एडी ते लेके चोटी ते बेईमाना भरया रहे छोरे के। सारी सब किमे बांट के दे दिया, फिर भी समझ में कोनी आंदी नी। माणसां जो समझा दिया, बाहर नौकरी पर रहे तो भी न्यू कोनी बेरा। अक दुनिया के भाई लड़दे हाण होइयो, बिछड़दे बरिया ना होइयो। कृष्ण रे, ए रे कृष्ण, क्यां बड़ रहा रे? हाँ माँ, आ जाओ। आए, कृष्ण कड़ै जा रहा है? माँ, वे तो ड्यूटी जा रहे हैं, बैठ जाओ, मैं चाय बना ल्याऊँ हूँ। चाह ना पीऊँ मैं, तू बैठ एक बारी। हाँ माँ। मन्नै नू बता, वो जनक सरसम बो गया था अर कृष्ण जाके हरू मरवा आया, क्यां खातर भाई? माँ, वो कूणा म्हारा सै, फिर थमने उसमें सिरसम बोई है क्यों? ए, मन्नै भी बेरा वो कूणा थारा सै, पर उसके बदले की कुएं धोरै जगह दे राखी ना उसनै, इब दोनों जगह ही थोड़ी मिलेगी थमनै। माँ, हिस्सा बराबर का होया करै, थमने के हम सारी चीजां बराबर कर राखे हैं? ए, बराबर कुकर होया करै, और घर में तै घर दे राख्या, खेतां में तै खेत दे राखे। माँ, मन्नै ना बेरा, थारा बेटा आप बात कर लेगा थारे तै, मेरा माथा ना खावे। हाँ, तन्नै क्यूकर बेरा पाटै था? छोरा नौकरी लाग रहा है, तू अपणा मेम बणी घरां बैठी रह। मुश्किल तो उसनै होगी ना, रपिये लागे सरसम बुआ गया और वो दूसरा अपणा हर्रो मरवा आया। ताने ना देवे, नौकरी अपणे दम पे लाग गया है, पढ़ा क्यों ना वो, वो भी लाग जाता। ए, मेरी थूक बिलोण की आदत तो सै कोनी, उस छोरे नै भेज दिए, मैं आप बात कर ल्यूंगी अर मैं पूछ ल्यूंगी क्यों हर्रो मरवा के आया सै। ठीक सै। भेज दिए रे याद करके, कदे उसकै गाल सूखी लगावे। कह दूंगी। मेरे सर पै आके चढ़ रही है, बोलेगी उनकी साइड तो सब किमे नू जाणेगी, बस जनक नै दे दूं। अरे जाम तो यो भी राखा है, इसकी भी फिक्र कर ले। क्या हो गया? किमे ना। रोटी घाल दूं? मन्नै कोन्या भूख। खामखा की टेंशन ना लिया करो, अर माँ गई है बात करण। फिर माँ गई है तो इब के होगा? टेंशन तो आप्पे हो रही है। ये पड़ोसी सौ बात बनावेंगे, भाई नै उसकी सिरसों बुआ दी। पड़ोसियां तै के मतलब है, भाई भाई की तो आपस में सुलझ जाएगी, अर माँ जाके कर आवैगी बात। अरे तो रोला कौन करे है? वो है खामखा की बात करे है। कह देता भाई, वो टोक ना दूं मैं तन्नै, तो मैं तो बोण की टाल कर देता, वो बो लेता। करया तो उनने गलत ही है। फिर इब सौ ढाल की बात बनावेंगे, लोगां नै बेरा पाटेगा भाई, भाई की सिरसों बुआ दी भाई नै। कोई ना, आप चिंता ना करो, माँ गई सै ना, कर आवैगी बात। कर राखी है यार, मेरा जी ना करता कदे भी लड़ाई करण का, पर यो हाथ आली हरकत कर दे है, दिमाग खराब हो जाए मेरा। अब ना ही माने तो कोई बात ना, अपणी वा कुआ वाली बो ल्यांगे। अरे वा तो पहले ही बोया करते, नू था जमीन इकट्ठी हो जाएगी, वो रहा अपणी, कुआ पे उसकी। कोई ना, हो जाएगा समझौता। आप बैठो, मैं ल्याऊँ रोटी घाल के। बेरा ना उसके दिमाग में के चाली जा है। अरे, के हो गया? किस तरह गुमसुम बैठी है? होणा के था, मेरा दिमाग खराब कर दिया। दिमाग खराब कर दिया? किसने के कह दिया? थारी माँ आई थी, जनक की सपोर्टी बण के ना। अच्छा, के कहवै थी? नू कहे, छोरे ने तो खर्चा करके वो सरसम बोई थी और जाके ने बवा आए हो, यो कौन सा मतलब है? अच्छा, म्हारा खेत सै, हमने बवा दिया, उनकै के दिक्कत सै बता? नू बोली, बराबर का हिस्सा दे रखा है, के दोनों जगह बोओगे के? अच्छा, वे बड़े स्याणे, वा जगह सै मेरी, उसमें कौन सा बराबर का हो गया? मन्ने कह दी माँ तै, जब बराबर करो ना तो सारी चीजां में करो। और के, ठीक कहा तने, के बोली फिर? बोले के थी, इसे बात के तो पतंगे लागे उसके, और ऊपर तै नू और कह, यो तो नौकरी लाग रहा है, उस छोरे ने कमा खा लेने दो। हाँ, इस बात का तो दुख सै उनके, अक मैं नौकरी कर रहा हूँ। क्यों, लग गया हो नौकरी? जब तो पढ़्या कोन्या, ये मेरी नौकरी खातर दुखी रहे हैं। दुख छोटा कोना, घणा मोटा दुख ले रही है। मेरे तै नू कह, तू तो मेम साहबणी बनी बैठी रहेगी, तू घर तै बाहर क्यों निकलेगी? नू कह, बैठी हो तो म्हारे घरां बैठी हो, थारे तो मांगण ना आई ना कदे। ठीक सै, नू कहेगी, बोल, कह दिए आ जाओगा मेरे धोरे, बात करूंगी मैं। कर ल्यूंगा बात, मन्ने के डर लागे उनका, मुंह में थोड़े घालेंगे। अपणे हक की बात तो कहूँगा, चाहे पंचायत में कहवा ल्यो। ठीक सै, ले मैं रोटी ल्याऊं घाल के। लिया। जीणा हराम कर रख्या है। माँ सै न्यू तो कोनी दोनों बेटां ने बराबर राखूं, उसके पाल बांधेगी बस। था कोनी के माँ कृष्ण घरां? कोनी था, ड्यूटी पे जा रहा था। तने मेरी भाभी के बोली? भाभी, वा तो तीसरे पहाड़ पे चढ़ के बात करे है। न्यू बोली, बराबर के करो हमने। इब के रह गया बराबर का करण का, सब किमे तो बांट रखा है। वो तो उसने कृष्ण ने पूछांगे ने। फिर तू कह के ना आएगी? कह के तो आई थी भाई, अक भेज दिए उसने। बेरा ना वा कहवैगी अक ना कहवैगी, अर वो आवैगा अक ना आवैगा, वो तो उनका काम सै ना। या बात तो सही है माँ, उनका आप घमंड हो रहा है खामखा का। अरे घमंड तो किसे का ना रह्या भाई, पर हमने न्यू तो बेरा पड़ ज्या, अक वो चाहवै के सै, बराबर क्यां तै कोनी करे, के राख लिया मना लको के। या ए बात मेरे समझ में ना आ रही, सब किमे बांट रखा है, फिर कां की कमी रहगी उन कने? बेटा, मन्ने तो किमे न्यारा राख्या ना, इब तो वो ही बतावैगा आगे, अक के बराबर करणा है। अरे माँ, वो आवे कि ना आवेगा, मैं नौकर हूँ, उसमें टेम पड़्या है इब्बे, सिरसों बुआ दी हूँ उल्टी। हाँ, सुन्ना पड़्या है, तू तो ईख बुआ देगा उसमें, जब तेरी ए चालै तो। तन्ने सरसम बो के गलती कर दी उसमें, फिर मैं तो रोला ना बढ़ाया, मैं कहा जाण दे, कोई बात नहीं। गलती के कर दी भाई? तन्ने तो बदला करया था, तेरे ते बदले कुएं पे दे राखी, मन्ने उरे ले राखी थी। अरे कौन सी बदले की दे राखी है, वा तो सै मेरी। अरे भाई, फिर नू करे, या जमीन का टुकड़ा और बच रहा सै ना, यो और ले ले, यो और किसे की बात लेके न बोलेगा। मैं क्यों ले ल्यूं? मैं कोई मंगता सूं के? मन्ने मेरा हक चाहिए वैसे, मन्ने ना चाहिए दूसरे का हक। घणे दानी बणो हो ना, तो दे दो धर्मादा में। भाई कृष्ण, अपनी बात हो ली थी, आड़ै मैं बोऊंगा कुएं पे, तू बोवेगा, तन्ने तो वो का वो झंझट कर दिया। मैं तो नू सोचा था इस कूणे ने सीधा कर ल्यूंगा, तू ही बोण लग गया इसने। अरे तो मेरा सै तो मैं बोऊंगा महाराज, तू क्यों ठाडे में उस पर कब्जा कर रहा है? तो भाई बात मेरी भी सुन ले, छोड़ दूंगा मैं तेरी या जमीन ने, मेरी कुआली बो है तू, उसने तू छोड़ दे। अरे कौन से कुआली? वा तो सै मेरी, उस पे क्यों कब्जा जमा रहा तू? तेरी कित तै होई है? बदला करया था, या तन्ने मेरे ती दी थी अर वा मन्ने दी तेरे ती। अच्छा, बहुत स्याणा, ये दोनों मेरी हैं, चक्कर में मत रहिए। हाँ भाई कृष्ण, ये उराली भी तेरी, यो कूणा भी, और वा कुएं धोरै ले ली, वा भी तेरी। दोनों हाथां में लाडू ना रखे बेटा। दोनों हाथां में कोनी माँ, म्हारी बात होई थी बटी जब, वो उड़ै भी एक टुकड़ा है मेरा, अर आड़ै भी वो कूणा। जब बराबर कर दिए थे तो इब के रह गया भाई? हाँ बता। अच्छा, बराबर कर दिए थे के? क्यां में बराबर कर दिए? हाँ, वा बात बता दे भाई, क्यां में बराबर कोनी करे? वा बहू भी न्यू बोली, बराबर का हिस्सा होणा चाहिए। तेरी पिलसण, तेरी पिलसण का के हिसाब किताब सै? कै साल तक खाण लाग रह्या बैठे बैठे तेरी पिलसण है, उसका हिसाब कौन देगा? अरे तन्ने तनखा मिलण लाग री, तू हिसाब देवे के? अच्छा, तनखा तो मेरी सै, वा तो मेरी ए सै। तू तो दोनों की माँ सै, तेरी पिलसण तो आधी आधी होणी चाहिए। ओ भाई, पिलसण का दुख है ना तेरे, तो माँ, जा इसके गेल्या और दुआ दे इसने वा पिलसण, राख लेगा यो। इतना आसान कोनी, कह दिया कि दे दे पिलसण, अर के कह है, जा माँ इसके गेल। बहुत स्याणा बणा है तू तो। जब माँ काम करया करती, सहारा लाया करती, जब तो आपके साझे राख ली अर पिलसण भी खा ली। अर इब आया बुढ़ापा, न्यू जाणे अब सेवा करनी पड़ेगी, तो जा किरसन के। तो भाई, खारे खागा ना, वो मीठे भी खागा, जो पिलसण बरतेगा, वो सेवा भी करेगा। शुरू में कोनी रही माँ मेरे सीर, इब न्यू कह सै मैं तेरे सीर रह ल्यूंगी। घणी स्याणी ना बणा माँ, तू सारे हाणी हिस्से का फायदा सोचे है। अरे इसमें इसका क्या फायदा सै भाई? तेरा बहम बढ़ रहा है बिना बात का। और वो बहम बाढ़ण आली कौन सै? तेरी बहू। जब तक उसकी सिकाई में रहोगा ना, यो लिकड़ै कोनी तेरा बहम। हाँ, असल बात तो या सै ना, उस पर जाड़ बळै है थारी। थम न्यू जाणो, अक वा खेतां में काम करे जा, घर में काम करे जा, अर यो तनखा दिए जा थमने, जब तो सो थम राजी। इब न्यारे होए पाछे आराम तै रहां हां ना, या जलन हो रही है थारे। म्हारे क्यों जलन हो दी भाई? तू कह डाल रहा है, बाकी म्हारे हिस्से की जमीन छोड़ दे। अरे मैं तो मेरे हिस्से की बोऊं हूँ, अर उड़ै जाके खड़्या ना हो जिए, ना बताए दूंगा तने। कृष्ण, बहुत दिन हो लिए नरमी बरतते आने, बता दी है तेरे ते, हिस्से की जमीन छोड़ दी ना, बता दी है। अरे तू उस हिस्से ने बो के दिखाइए, फिर दिखाऊंगा तने नरमी गर्मी तो। अरे थम लड़ो क्यों सो, क्यों गाम ने तमाशा दिखाओ? आराम तै कोनी रह्या जांदा थारे पे? आराम तै रहां हां। अर तू मन्ने धमकाण लाग रही, इसने ना धमकाती, इसकी बहुत मेर लेवे है तू। मैं तो दोनों ने कहूँ सूं, मन्ने तो दोनों एक से। एक से होते ना, तो म्हारे घरां उलाहना लेके ना जाती, इसे की सपोर्ट करे जा हमेशा। अरे मन्ने तो दोनों अच्छे लाग्या करे, बेरा कोनी थारे क्यां का बहम बढ़ रहा सै। इससे का बढ़ रहा, मेरा तो क्यां का बढ़ रहा ना, नौकरी का घमंड दिखावे है, पीसा आला हो के। मैं तो को घमंड दिखाऊं ना, वो सब ने दिखे है, थम के कर रहे हो मेरी गैल। अर तेरे ताईं बता दी है, उड़ै ट्रैक्टर बाड़ ना दिए, ना तो रोला बड्डा हो जाएगा। बहुत बड़ाई की बात कहो है भाई, रोला बड्डा हो जाएगा। इसका रोला ही देखूंगा, नू कह एक दिन छोड़ूंगा जमीन, तड़के किल्ले पे कब्जा कर लेगा, घर पे कर लेगा। बेटा, यो उस बहू ने बहका राख्या सै, अर इसा बका राख्या सै, इसने को भाई दिखे ना, अन माँ दिखे, अन जमीन दिखे, इसने तो पीसा पीसा दिखे सै। तो ये कोई मतलब थोड़ी होवे माँ। माँ, सही कहवे है, अब तो ये ठाड़ कर रहे हैं, नौकरी वाला है, पैसे वाला है, तो दबा के रखेगा। ये कोई किसे की दाब में ना रहो बेटी, थोड़े दिन के चोचले हैं ये, इनकी समझ में आ जाएगी। रोला, अपनी जमीन ने छुटवाऊंगा माँ, चाहे मन्ने चाहे किमे करना पड़ो। बेटा, रोला ना करो, क्यों बिना काम लोग न्यू कह देंगे, सिर पे बाप कोनी, और वह भाई सिर भिड़ाओ आपस में, जमीन के दो खाट की जगह। हाँ, हाँ, मन्ने तो बेरा ही है। मैं तो इस घर में जिस दिन की ब्याही आई हूँ ना, उस दिन तै माँ मेरे ऊपर दांत पीसे है। राम जाने क्यों जले मेरे तै वा इतनी। जले जाएंगे, हम अपनी कमाई खा रहे हैं ना, अपने घर में सुख शांति तै रह रहे हैं ना। तो मन्ने उसका के बिगाड़ दिया? एक आंख देख कर राजी कोनी मन्ने वा। वो तो मन्ने बेरा ए है, मन्ने भी वा न्यू राखे सै, जनक की सपोर्ट उसने सारी हाण ली है। तो इब आई वा छोटनी, तो उससे पहले तो मन्ने ही करा उसका सब किमी। आज न्यारी होगी तो उसने बात आगी। अरे माँ का कदे भी अपने ऊपर प्रेम रहा है कोन्या। सारी हाण वो जनक अच्छा लग गया और उसका पूनम आई सै, वा अच्छी लगण लाग रही उसने। ये ना पहली तो हो जाते, पर पहली तो तू रह माँ के सिखाए में। अब तू मेरी बात मानने लाग गया ना, जाकर कुन्ने भुंडा लाग गया है। अरे मेरा मन में तो कोई पेट पाप था है कोनी, मैं तो सच्चे मन तै मान्या करता। मैं कहा भाई अपने परिवार के सै, अपना ही कुणबा सै, मन्ने के बेरा था म्हारे प्रति जहर भरया है उनके मन में। अब तो देख लिए उनके सारा के रंग, गिरगिट की तरिया बदले हैं। इब तो देख लिया, लेकिन इब उनका काबू चालण ना दूं। अब अपने हक में रवांगे, वे अपने हक में, हक ना खाण दूं। यो तो बढ़िया करे, उन्हें खरी खोटी सुनाया है। ना तो वा तो इब भी न्यू जानेगी, इब भी किरसन ने अपने कह्या मैं कर लूं। मैं कह्या है साफ, मखा खेत में ना बड़ जाइए, ना अच्छी बात ना होगी। सही करया, वे तो न्यू जाणे अगला एकला है। अरे मैं एकला है बहुत सुण खातर है, वे न्यू ना जाणे कि मैं के के कर दूंगा। देखां है, देखां के करेंगे। अरे ऊंची कर ले तो ने, तू भी बुरा लाग रही। किरसन, तू यो सही ना कर रहा भाई। अरे तू सही कर रहा है के? मेरे खेत ने खोदण लाग रहा है अर मन्ने गलत ठहरावे है। तेरा हिस्सा कित है? मैं तो मेरे हिस्से में डोल बनाण लाग रहा हूँ। तन्ने बनाऊं पटवारी, तन्ने घरां भी जाके समझाया था, पर तेरी समझ में आवे नहीं बात। किरसन, बहुत कर लिए बड़े भाई की शर्म है, ये मैं भी पीछे हटणिया नहीं हूँ, बता दी है। अच्छा ना। के करण लाग रहे आप? ये है? छोड़, छोड़ दे ना। दे इसको। छोड़। जा। देख दो तीन और। छोड़ ना। जा, आज पाछा मेरे खेत में पा गया ना, तन्ने जान तै मार दूंगा। चल छेनी। छोड़ दे। जी, ठीक सो आप? उठो। बेटा, तू बोलण टाल कर दे रे। क्या हो गया था? दो खाट की जगह थी, 2 साल बो के वो राजी हो ले। माँ, हम तो अपना काम के ही लाग रहा था, पीछे तै मारण लाग गा। बेरा ना भाई, छोरे के पैर तले के आ रहा है, के दुश्मन था, छोटा भाई तो था, इतनी बर्दाश्त कोनी हुई, दो खाट की जगह खातर छोरा का सिर फोड़ दिया। माँ, मैं कोई उसके हिस्से की जमीन थोड़ी लेऊं था, मैं तो मेरे हिस्से की लेऊं था। अरे हक की बात तो माँ कही जावेगी, उसने कती शर्म नहीं आई। बेटा, तू छोड़ दे उस जमीन ने, बो लेण दे उसने, वो राजी हो लेगा। माँ। बस बेटा, सही कहूँ सूं मैं, क्यों अपनी जान की जोखम में घाल है तू? धरती पे रवांगे आपां, नाज खावांगे, भूखे ना सोवां। जिसने चीरे हैं ना, वो आप नहीं रहेगा। के जमीन का पाछा पड़ गए, जान है तो सारी चीज है। अर जे फिर दे सांस पे लाग जांदा, जी लिकड़ जांदा, तो फिर बेटा हम क्या लागां हैं? रे जनक है। पुलिस? हाँ साहब, के बात होगी? बात तो तू बता, के होगी? हमने के बेरा साहब। तो रिपोर्ट दर्ज नहीं होगी इसके खिलाफ? रिपोर्ट? हाँ। किसने करवा दी जी? इसने इसके बड़े भाई को मारी है और भाभी के साथ छेड़छाड़ करी है इसने। इसी बात करो साहब, उनने मेरे ऊपर हमला करया खेत में काम करते टेम। बाबूजी, ये दोनों मेरे बेटे हैं अर यो तो इसा देवता छोरा है, अपना बड़ा भाई के कदे सामी भी ना बोल्या, हाथ उठाणा तो दूर की बात सै। अर आपने के दिखा कोनी, इसका मार राखी सै। दोनों धणी बीर खेत में काम करण गए थे अर थोड़ा सा कूणा सा उस जमीन के ऊपर रोला माच गया अर इसे का मार राखी, आप देख लो जी। अर साहब, जमीन मेरे हिस्से की है, वो बेकार में कब्जा करण लाग रहा है। तो ताई, तेरे बेटे हैं तो समझा ना इनने, क्यों छोटे से जमीन के टुकड़े खातर थाने तहसील करते हांडो हो? बाबूजी, हम तो कदे थाना में ना गए, म्हारे तो छोरे की बोई बाई सरसम बा दी थी, अर इब मार रखे तो भी हम थाना में ना गए। ये उसकी क्या कह सकां, वो न्यारा रहे हमारे ते। ताई, दोनों तेरे बालक है ना, तो अपना ना समझा बुझा के घर ने फैसला कर ले। कोर्ट कचहरी में जाण का के फायदा है, लुट पिट के बैठ जाओगे। बाकी हमने तो कार्रवाई करनी है, वा हम कर देंगे, पर इसमें नुकसान थारा ही है। देख ले ताई, साहब ठीक कह रहा है, ये चक्कर काटती डोलोगे फिर। साहब, म्हारे घर का मामला है, जिब्बे तो हम रोला ना करना चाहते। हाँ, ना तो देख, इसके कितनी मार राखी है। हम तो फिर भी थाने तहसील ना गए, और हम तो फैसला करना तैयार हाँ, जो थम करवा दे तो। हवा सिंह, कर उस धोरै फोन, बुला उसने अड़े। हम खा लूटण फिटण न लाए रे। बैठ जाओ साहब। हाँ भाई कृष्ण, जनक के घर ना आ जा एक बार। जल्दी आ। आओ साहब। ठीक सै। अरे कृष्ण, तू नू कहा था इसने तेरे मारी, पर चोट तो इसके लाग रही है। ना साहब, इन दोनों धणी बीरां ने मेरे मारी है, लठां तै आडा गेर के कुट्या हूँ मैं। तो पहले ही तुतलाण लाग रहे साहब, झूठ बोलण लाग रहे हो। झूठ बोलण की जरूरत ना है, जे अगर झूठ बोल्या ना तो 420 का केस लागेगा और नौकरी सस्पेंड होगा वो अलग। अरे कृष्ण, अरे तन्ने शर्म तो कोनी आंदी होगी? अरे तू बड्डा था तो नुए कह दे रे, अक सारी जमीन मैं बाऊंगा, हम तन्ने नाटां थे के? यो तेरा छोटा भाई तन्ने जी लग भी ना नाटे। अरे तन्ने खेत में ले जाके ने, अरे इसका मारी सै, क्यों गऊ हत्या करण पे तुल रहा है? शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत। नौकरी सब लागे हैं, रुपये किसे धोरै थोड़े, किसे धोरै घणे, पेट भर के सब सोवे, पर तेरी ढाल बेईमाना ना करे कोई। अपने भाई के ऊपर तन्ने लठ बरसा दिए। हरिया, इसकी क्या हिम्मत होगी भाई, तेरी से भी नहीं छोरे कानी हाथ लगाण की, और इसे इसे इल्जाम लगावे इसके ऊपर। इसने शर्म ना आई है अलम घाल देने। अरे बड़ी भाभी है, कम तै कम छोटे देवर का लिहाज तो करया हुंदा। अरे तन्ने जमीन चाहिए है, अक तेरे भाई की जान लेगा तू? रे या जमीन उरै रह जाएगी, इसने कोई गेले ना लेके गया। भाई कृष्ण, तन्ने या जमीन चाहिए ना, सारी ले ले, पर कोर्ट कचहरी में ना ले जा। अपने बाप दादा की इज्जत ने ना उछाल भाई, तेरा आगे हाथ जोड़ू हूँ। अरे भाई, इब भी नहीं मानना है तो बना भाई केस, ले चाल इनने कोर्ट कचहरी में। पर एक बात बताऊं भाई, जितने फायदा खातर तू जा रहा है ना कोर्ट कचहरी, उससे ज्यादा नुकसान करवा बैठेगा। साहब, माफ कर दो मन्ने, मेरे तै गलती होगी। माफ कर दे, गलती होगी मेरे तै, आगे तै इसी गलती नहीं होगी। हम आपस में प्यार प्रेम तै रवांगे। साहब, म्हारा आड़ै फैसला कर दो, मैं ना केस करना चाहूँ। ले भाई, बना समझौता पत्र और करवा इनके साइन। सही फैसला ले लिया तन्ने टाइम रहते, नहीं तो कोर्ट कचहरी में लुट पिट के रह जाता। ले, साइन कर इस पे। ले भाई जनक, तू भी साइन मार दे इस पे। ठीक सै, आराम तै रहियो इब अपने। ठीक है साहब। चल भाई आदमी। माँ, मन्नै माफ कर दिए, अनजाने में गलती होगी मेरे तै, मन्नै इसा नहीं करना चाहिए था मेरे भाई के साथ। माँ, मन्नै भी माफ कर दिए, सारी गलती तो मेरी है, मैं इन्नै बढ़ावा दी गई, कही कोनी किमे भी। कोई बात ना बेटा, अर मैं तो कदे तै न्यू ना चाहया कि तम न्यारे रहो, दोनों भाई मिल के रहो, प्यार प्रेम तै रहो। अर न्यारे रहोगे ना तो किसे नै न्यू ना बेरा पाटण द्यो अक ये दोनों भाई आपस में एक दूसरे तै नफरत करै है। जै न्यू बेरा पाट गया ना तो लोग थारा फायदा ठावेंगे। जब भी एक दूसरे नै किसे की जरूरत पड़ै तो खड़े तैयार पावै। बस या हाथ जोड़ के विनती है थारे तै।